अगले गांव में जब पहुंचे, भाई, बहुत नीची बनाई है, 4.5 ही बना दी। आप क्या? 4.5, 5.5 की सुन दिया, मैं बहुत दूर। गाम का गौर हुआ जब वो बैंड बाजा बाजा, ब्याह का बाजा बाजा। ओ, बाजण लागे ढोल ढुका और फेरे हो लिए रंग महलां में रंग और चाव भतेरे हो लिए। अरे बाजण लागे ढोल ढुका, फेरे हो लिए रंगवासा में रंग और चाव भतेरे हो लिए। उनके मन में क्या चिंता थी? लड़की अपनी माँ ने न्यू कह के, माँ, ब्राह्मण ना आए तो लड़का तो नहीं देख के आए? बोली, बेटी, राजा का राजकुमार, राजा का राजकुमार ही होता है, उसाए पावेगा, देखी तू। लेकिन फिर भी राणी राजा को उलाहने देती है कि लड़की बार बार ये शिकायत करती है कि लड़का क्यों नहीं देखा। बोला, सब ठीक होगा, भगवान ठीक करेंगे, देखिए। ये सबका चिंता थी। और जब वो देखा हरपाल, लोग विचार करते, भाई, ऐसा दूल्हा ऐसा बन रहा, हमारा शहर बसे पाछे, यो बल्लभगढ़ बसे पाछे ऐसा लड़का तो नहीं आया है जिसा कि यो था, इतना रूपवान बताया जाता है। थे बड़े भाग हमारे, मिले थे कौड़ी भर सगे प्यारे। रे, मिले थे कौड़ी भर सगे प्यारे। जितने थे वो सारे दूर अंधेरे हो नारी का सबसे पहला धन होता है उसका पति सुथरा होना। एक लुगाई का पति 4.5 फुट लंबा, गाटर बरगा काला, दो आगे दांत लेकर राजा ने मील का 11 मांड रखा से। पर उस तै भुंडा ने गुंजाइश को थी, नर कर्मा करके वो भी खो गई बेचारी को। वा एक पड़ोसन साथ ले जाके थाना में गई, थानेदार साहब, मेरा पति गुम हो गया, 2 दिन हो गया, फोन भी बंद आवे से। थानेदार का माथा मल पड़ गया, पति खोवे किसे का, टोहती फिरे पुलिस, देखो क्या जुल्म की बात। बैठ जा, स्केच बनवावेंगे, उसका हुलिया बता। लंबाई कितनी थी? बोले जी 6 फुट आध इंच। थोबड़ ओढ़े के 6 फुट बतावे। लिख लिया जी 6 फुट आध इंच लंबाई, कद लिख लिया। रंग? बोले जी छिलको तारे पाछे बेवड़ा बादाम की गिरी लिकड़ा करा, मिलतो जुलतो है रंग तो करीब करीब। रंग लिख लिया एकदम गोरा चिट्टा, पाड़ोसण मुंह कान देखे, के लिखा हो से, बावली तो ना हो रही है। वा कदे फाइल कान देखे, कदे कहूं कान देखे, कदे थानेदार कान देखे। चेहरा किसा के था, मतलब वो जिस तरह से बोला जी, तेरस चौदस ने चांद हो गया, अगर इस तरह प्रकार घुमा लिया जी, गोलाई भी साई मिल गई। जो पाड़ोसन ने बोली, झूठ क्यों बोल रहे से बावली, सच्ची क्यों बताओ, उनकी टोंगा न्यू, नहीं बढ़ जाए कोड़ दे, ये तो ढंग को मिल जाएगा। पुलिस तो अच्छे दिवाले आओगी तो मुश्किल गए छुट्टी है कनस्ते। बाजन लागे ढोल ढुका और फेरे हो लिए। अब तो लड़की की भी खुशी का कोई अंदाजा नहीं था। सुंदर वेदी रचाई गई, ब्राह्मणों ने मंत्राचार किया। पहले तो मंत्राचार करके पहले दूल्हे को बैठाया जाता है और उसके बाद में कन्या बुलाई जाती है। मेरा भी एक साथी मिलाऊंगा आपको, कन्हैया लाल मेरा बचपन का साथी है। गावता बजावता भी वो, और 2 सेर शक्कर खा जाया करता, 85 लाडू खा जाया करता, मेरे साथ पढ़्या है। असली ब्राह्मण बहुत था, हम क्या दो दो रोटी खाए खड़्या हो जाए। फेरा करावण खातर स्वामी स्याही में गया था कन्हैयालाल। लड़का का वो जो मंत्राचार करे बाद बोले, "बाछी लिया हो।" धंधे पर खड़ा हूँ, झूठ नहीं है, देख, मिलाऊंगा आपसे। वो दिन में वो पिंडारा भरवा के आए थे, बोला, "बाछी दिलवा के आए थे," बोला, "बाछी लिया हो।" कन्या को बुलवा लिया गया। साक्षी तीन, बोल सुनना इनके। साक्षी तीन लोक का नाथ, पकड़ लिया था पंचों में हाथ। तेरे पकड़ लिया था पंचों में हाथ। मैं तो कोई पकड़े तो भाई छोड़ना हो रही है। ये जन्म जन्म का साथ सदा हम तेरे हो लिए। जनवासा में रंग और वचन भरो आपस में कि जन्म जन्म का साथ सदा हम तेरे हो लिए। ये वचन भरो। इन वचनों का नाम लिया जब रोम खड़ा हो लिया शरीर का, कि मैं तो 2 दिन का अनुबंध करके आया हूं उनके पास, 2 दिन का मजदूर हूं, जन्म जन्म का साथ कैसे निभाऊंगा? अप्रिय बात सुनने के बाद में मास्टर जी रोम खड़ा हो जा शरीर का। आपको मिसाल नहीं, एक सच्ची बात बताऊंगा। ये भाई सुधीर को तो मालूम भी होगा, चौधरी बंसीलाल का और देवीलाल का बड़ा कांटे का चुनाव था। बिल्कुल न्यू था कि भाई एक एक सीट की लड़ाई थी। तो आचार संहिता और ये चुनाव प्रचार बंद होने से पहले दिन की बात सै, घणाए तो अखबार पढ़ा कई ढाल का तो, और जो ड्राइवर था वो गाड़ियां धोण लाग रहा, बैनर लगावण लाग रहा कि भाई एक रोड शो करेंगे बहुत बड़ा चौधरी देवीलाल, और नाई उसकी कटिंग करे देवीलाल की। नाई बड़ा तेज होता है, वह जो बैठा था ना वर्कर, उनने कहा, "यो बंसीलाल को तो भाई रेलो लिकड़ेगा, यो मैं दाम तो।" फिर 2 मिनट होता ही नहीं, बोला, "भाई, मैं चाला कटेगा, चांदी का सिक्का तोलेगा बंसीलाल ने।" साथी रामकुमार, मिस्त्री रामकुमार, मेरे को मालूम नहीं था कक्कड़ के नाम से, मन्ने बेरो कोन तो कक्कड़ियो ही कहता। म्हारे दो आसार लगाना था, म्हारे ककड़ू, म्हारे भी दो आसार मार, बस तन्ने भजनी हो रे, तन्ने नहीं बोलने को कोई। 50 रुपए से मान सम्मान करते, मन्ने को, मैं ककड़ू ही कही थी, मैं बड़ो नाम ल्यांगा, मन्ने के बेरो। रामकुमार नाम बाद में पता लगे, बाद में पंछी का तो राजी हो जाया करता। तो वो कटिंग करे नाई और न्यू कहा, "भाई बंसीलाल को बड़ा भिवानी में तो रोग काटेगा, कॉलेज की लड़की दुपट्टा बिछाऊंगी, उन पर चाल की जागो, कालीन की बजाय दुपट्टा बिछाऊंगा।" दो तीन की रैली गिणाई, जब चौधरी बंसीलाल को मैंने नजदीक से देखा, बड़ा गुस्सैल आदमी था। देवीलाल। न्यू बोला, देवीलाल को। न्यू बोला, "अरे मैं थप्पड़ की दूंगा ना, एड़ा के तो रुंग पाड़ लेना, छोड़ दे, मैं ना हूं, तन्ने मालूम कर कितना बड़ा लंबा रोड शो।" न्यू कहे कोन कि बंसीलाल की रैली क्यों गिणाओ? चढ़े वो। न्यू बोला, "ताऊ, मैं भी तावल को मारे लाग रही हूँ, और को रैली, इनको रैली बंसीलाल की। तुम झूठ क्यों बोलो है?" बोले, "मैं न्यू कोन बंसीलाल को रेलो है, ये बाल खड़े हो जाए, बचा बच काट लियो मेरा। बंसीलाल को रेलो, रेला का नाम तो खड़ा हो जाए, मैं कांगो कोन घालना पड़ा, साड़ी मिला दी।" रोम खड़े हो लिए लड़के के, ये वचन दो के जन्म जन्म का साथ सदा हम तेरे हो लिए। वचन तो दिया गया, फिर पछतावा हो गया कि 2 दिन के लिए आया था, जन्म जन्म का साथ कैसे निभाऊंगा। शरीर में रजपूती खून था, उबाल आ जाता है कि मैंने तो बड़ा जुल्म कर दिया हो। फेरे हो लिए, कन्या जब बाएं अंगा जाती थी, विवाह संपन्न पूर्ण हो जाता था, होता है आज। और के दिलों जद होया करता ही तो डणा बावण कौन देखा ही तो। उसके बाद पतिव्रता नारी अपने पति ने एक पल भी नहीं छोड़ा करती। फिर सीता चली गई थी, बहुत सी है जो सतियां हैं, उनके लेख पाए जाते हैं। वर और कन्या, उन दोनों की जो शादी हो गई, उनको तो रंग महल में भेज दिया गया। बारात थी, वो जीम जीम के अपने डेरे में आ गई। निंद्रा मगन सो जाती है, क्योंकि नारी अपने पति के पास सुरक्षित होती है, बच्चा अपनी माँ के पास सुरक्षित होता है, किसी चीज का बच्चा हो। वो तो निंद्रा मगन सो गई थी खुशी खुशी से, और ब्रह्माणी कैसी वो दुल्हन जो निंद्रा मगन सो रही थी। हरपाल उसकी शक्ल को देखता है, बैठा बैठा रोवे कि देख मन्ने की जुल्म कर दिया। कंवर कै उठी बदन में झाल, बांध दी लिख पतरी तत्काल। बांध दी लिख पतरी तत्काल। कित टोलेगी हरपाल दूर मेरे डेरे होंगे। रणबासों में रंग और चाल बतेरे होंगे। एक छोटी सी पर्ची लिख के एक चिट्ठी, और उसकी चूंदड़ी का पल्लू था, उसके बांध दिया कि टोलेगी हरपाल दूर मेरे डेरे हो लिए, मैं तो जिंदगी जन्म जन्म का साथ नहीं निभा पाऊंगा। और बैठा बैठा रोता रहा के प्यारी सूती ने तो नहीं जगाऊं, कल तनै छोड़ अकेली जाऊं। मेरा मत छोड़ अकेली जाऊं। प्यारे लाल के गाऊं कभी खड़े हो लिए। रंग और चाल बतेरे हो लिए। उस जमाने में 2 दिन बरात ठहरा करती, तीसरे दिन फिर समटूणी होया करती विदा। अब तो एक रात या एक दिन खातर जा सैं, और पहले बूझा करता भाई कचोले के दियो और गोर के दियो, सारी बात ये बूझा करती। ब्याह किसो करो, ये मटाए बूझने वाला घुड़ाई हुई कोनी। ये ब्याह पूछी जा सै। तीसरे दिन खुशी खुशी से विदा कर दी बरात को। भीलों का जो डेरा आया वहां और लश्कर एक बार फिर रुक्या। बोला, भाई तेरा भगवान भला करे, इतने पैसे तेरे पिताजी हमने खोले थे, इतने दे भी आए, इतने तो बकाया ही, ये तो पैसे नहीं। और जो तेरे कुछ भी आया नीम जुआरी का, तणी खुलाई का, जितना वो सा नहीं होया करता, बात बात का नहीं मतलब, जितना भी आया वो तेरा, और ये इनाम और ले जा कि भगवान तेरा भला करे कि तुमने हमारी वंश बेल चलाई। और ये मिठाइयों का चोलिया ले और ये कपड़े उतार दे भाई, तेरा इस थैले में वो कपड़े पहर ले तू। हरपाल को भीलू वाली ड्रेस थी, वो पहरा दी गई। जगमोहन का फिर वो सेहरा सारा बांध के वो बांदर बुंदर लटकाए के लेके बना के बनड़ा अपने लेके। लड़का बैठा वहीं देखता रहा हरपाल, विचार करता हुए वो जा लिया लश्कर तो उसको दूर तक वो उसको गर्द गुमार बैठा बैठा रोता रह गया कि देख वो गया मेरी छाती पर का सांप। घणा सामान खाणिया जिम में था कोई, बैठा बैठा पंगत में घणा ही सामान खा कर बैठे बैठे गए दस्त लाग गया। वो लाडू घालणिया और बुलाए, बोला, उरै आइए छोरा, उरै आइए। वो बोला, हाँ ताऊ बोल। बोला, कान करू रे सी। उन कान करे न्यू करे सी को भाई को नमक मंगाऊं तो, प्याज मंगाऊं तो, लासी मंगाऊं तो। बोला, हाँ ताऊ बोल, की बात सै? न्यू बोला, जीमते जीमते जगन लिकड़ जात के बैठे। न्यू बोला, ताऊ धरती पाट जाओ, लिया पाटी पड़ी जाएगी। छाती पर के सांप इसने कहा करें, वो जान लाग रही। वहां बैठा बैठा रोता रहा, दृष्टि से ओझल हो गया। लश्कर सारा, ये तो घर का आदमी है, क्या कहते हैं? भाई, आज भी ना हंसा तो फिर हंसा कह देगा। ये बात, बाकी इन बातों ने सुधीर काट कूट के सही कर दिया करे, तो मेरा पूरा विश्वास है। मैंने एक दिन पता नहीं की बात, कोई रिकॉर्डिंग के बीच में वो लोटिया नरेश के यहाँ पर वो रिकॉर्डिंग करे था, सुल्तान नालदे का इतिहास रिकॉर्ड करे थे, उसमें राजा केशव कमधज बोला, बेटा आप कहो तो मैं भी चलूं तेरे साथ लड़ाई में। बोला, ना ना पिताजी, तू तो उरे रह, कौन बैठे रहो 10-12 दिन। मैंने ये बात बताई सुधीर ने, तीन बार काटनी पड़ी बात को, डटे कोनी, हंसता हंसता। तो ये बात थी। दृष्टि से ओझल हो गया जब वो उठ के और अपना वो छाबड़ा लेके मिठाई कर अपने पास जाता, भीलनी माँ के पास चरण स्पर्श करे, ले माँ, ये मिठाइयों का चोलिया है। भीलनी ने वो उसका कपड़ा खोल्या ऊपर से, मिठाई का ग्रास मुख में लिया और बेटी की तरफ देखा, न्यू बोले, रे बेटा, ठीक कही थी दादा ने, लक्ष्मी से ज्यादा ना पड़ रहा है, गुरु की दया ते दल बढ़ रहा है बेटा, तेरे तो बंदड़े का सा रंग चढ़ रहा है, बहू कोन लाया रे, तो किसी की थी। भीतर बड़ के रोण लगा, मैं किसकी लेके आऊं था, मैं तो नौकर गया था, 2 दिन का मजदूर गया था, जी मेरा भी करे था कि ले चलो आऊं, लेकिन मैं ले किसकी आऊं था। छुप छुप के रोता है। शाम हो जाती है, अपने कमरे में, अपने कक्ष में वो लड़की आराम विश्राम, भाई आप बैठ जाओ, ऊपर उठान मान रखे हुए। ना कईयां नै आदत हो, चोंच चाट करके पाछे बैठे। 26 जनवरी का अपने गांव में प्रोग्राम था, 26 जनवरी का वो चाल रहा था ना प्रोग्राम। अपणा सो लंगड़ो चक्कर काटै, इन्नर, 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 मेरे नहीं हो रही कि अपनी बात पूरी हो जा, और वो बैठे कोनी, पग मुड़ तो कोनी, वो धोरै बड़ को रहा कर तो। हमको बैठ जा, सूंघ के बैठे हो, जगह उठे बैठ। सूंघा सांगी करके बैठे नहीं। सूंघ के बैठे हो, जगह ने उठे पड़ मेरे खड़्या खड़े बोले, रे ले भी बोले, उरे बैठ जा। ये बात है, खड़्या का हो जा, मैं रुक के दे ल्यावणी हो, वो बाठा नहीं डालो से क्या हो? ठीक है था। अच्छा, शाम हो जाती है, अपने कक्ष में वो लड़की विश्राम करे थी। व्रताणी चांद की बाट देख्या करै, पति की बाट देखी थी कि मैं अपने पति को कब देखूं, जगमोहन को। नाम भी उसने जगमोहन बता रखा था अपना। और जगमोहन जो ओरिजिनल था, वो पहुंचे अपने कान में झोंका लगा के चौबारे में। इतने का आया जब तो गरनाट सा उठ्या खुशबू का, सेंट का। लेकिन वो देखे, "ओ भाई, कौन हो तुम? यहाँ कैसे आए? किसके लिए, किस काम से आए हो?" वा न्यू जाणी का कोई थ्रेसर सुधारणी हो गयो। कौन हो, किस काम से आए हो? उसने घुड़की काढ़ी, कौन जरूरी काम मेरे रणवास में आया, बिना आज्ञा के बता मेरे क्यों पास में आया? नौकर चाकर ना कोई, ढंग तेरा और सा दिखे, दिखे चीज उठावणी, तेरा ते और सा दिखे, मन्नै चोर सा दिखे सै, किस ध्यास में आया, क्या उठाना चाहता है यहाँ से, भाग यहाँ से। वो बोला, चोर नहीं, पति तेरा जगमोहन नाम मेरा, मेरा नाम जगमोहन है, तेरा पति मैं हूँ। क्या तन्नै मेरे साथ फेरे लिए थे? बोला, फेरा तो घणा बड़ा आदमी होया करेंगे, पति तेरा मैं हूँ, राजा का इकलौता बेटा हूँ। और वो पैसे का बता दी बेचारा साची, अपने पैसे लेके गया वो जिसने फेरे लिए थे। आणे महल में करी खुशी सारी काफूर तन्नै, मैं पतिव्रता नारी, रहना चाहिए दूर तन्नै, मिले नहीं वा हूर तन्नै जिस आस में आया, बिन आज्ञा के बता मेरे क्यों पास में आया। कहे पति ने चोर तेरे क्यों दिल में ख्याल नहीं, और महाभारत से घाट यो कोरोना काल नहीं, क्योंकि प्यारे लाल नहीं हाथ लग गुंजाइश में आया। 2 साल का तो बेटा ईब के में सुधार बने, सही सा डाटी लगा के, ये कोरोना काल में जो लगाई गई थी। चोर चोर का रोला जो मचाया, उसने कहा कि मैं तेरा पति हूँ, विवाद सा होया, वो लड़की ठाडू ठाडू रोवण लाग गई। राणी भीम कौर बोली, चपला। बोले, हाँ बेबी बोल। बोली, भाज के जा चौबारे उस महल में जा, तो उस बहू ने समझा और जगमोहन ने वापिस भेज दे और उसके पास तू रह। 2 दिन, 4 दिन उसने समझा, उसने लखण लगा तू कि भाई यो ही तेरा पति है, इसी के साथ तन्नै गुजारा करना पड़ेगा। वो जाती, जिसकी चावे बाखली उसी के गावे गीत। वो गई, बेटी क्यों रोई तू, क्यों रोई? सून सामण, सारी आंखों की जो स्याही थी वो बह के उरे तक आ गई तेरी, क्यों रोई तू, के बात? बोली, माता ये कौन था? बोली, बेटी वो तेरा पति था जगमोहन। बोली, ना माँ, मेरा पति तो नहीं था। राजा का इकलौता बेटा है बेटी, बहुत बड़ी राजधानी का मालिक है, तेरा पति यो है। जब लड़की को पता लग गया, न्यू बोली, मेरा साजन, न्यू बोली, मेरा बालम, मेरा बालम। विलाप करके रोती है कि रस्ते में कड़े उतर गया, मेरा बालम कड़े बिगड़ गया। ओ हो हो। मेरा वो साजन कड़े हो। ये मेरे शिष्य प्रिंसिपल राम स्वरूप ने बनवाई थी रागनी। इसमें चार जगह टक्कर होनी चाहिए, चार जगह मिलान होना चाहिए टक्करों का। माता कैसे मान ले मेरा पति, काला कोट गात में, डोरा बंधा हाथ में। काला कोट गात में, डोरा बंधा हाथ में। देख्या था बरात में, चाल्या था साथ साथ में। और देख्या था बरात में, चाल्या था साथ साथ में। हाँ, बरात में वो चाल्या साथ साथ में। इसा के धोखा सा कर गया मेरा बालम। राणी समझाती है, बोली, मानूं नहीं माता। भूलूं ना भरतार मैं, जाणू सूं मैं कार मैं। भूलूं ना भरतार मैं, जाणू सूं कार मैं। छोड़ूंगी संसार मैं, इब मर जा टक्कर मार मैं। छोड़ूंगी संसार मैं, और मर जा टक्कर मार मैं। छोड़ूंगी संसार मैं। सूना रे सती तै पिया डर गया, ओ मेरा बालम डर गया। मेरा वो बालम करे हो बिगड़ गया, वो बिगड़ गया। पति नै लुटेरा नहीं कह्या करै सैं बेटी, मानी यो लुटेरा कोन्या, माता मान ली के लुटेरा नहीं है, मानूं यो लुटेरा कोन्या, पर यो बालम मेरा कोन्या। मानी लुटेरा कोन्या, पर यो बालम मेरा कोन्या। होवण द्यूं सवेरा कोन्या, इतना भी मन मेरा कोन्या। होण द्यूं सवेरा कोन्या, इतना भी मन मेरा कोन्या। होण द्यूं सवेरा कोन्या, इतना भी मन मेरा कोन्या। इतना भी मन्नै बेरा कोन्या। और धरती में सिर मार मार के रोण लागी, मन्नै इतना भी बेरा नहीं। ये जीवै सै के कित मर गया रे मेरा बालम कड़ै, बालम कड़ै। प्राणनाथ, इतना धोखा सा क्यों कर गया? क्यों डर गया तू मेरे से? देता क्यों दिखाई कोन्या, बात समझ में आई कोन्या। देता वो दिखाई कोन्या, बात समझ में आई कोन्या। होती गात समाई कोन्या, देखी कोई लुगाई कोन्या। होती गात समाई कोन्या, देखी कोई लुगाई कोन्या। देखी कोई लुगाई कोन्या, देखी इसी लुगाई कोन्या, देखी इसी लुगाई कोन्या, देखी इसी लुगाई कोन्या। किसी जो बिना बालम के सर गया रे मेरा, मेरा वो बालम कड़ै हो। अरे लाल ना जिया लागे, जी नहीं लागे प्राणनाथ तेरे बिना मेरा। अरे लाल ना जिया लागे, ज्ञान गुरु से लिया लागे। लाल ना जिया लागे, ज्ञान गुरु से लिया लागे। छोड़ गया मेरा पिया लागे, दुखिया होगी सिया लागे। छोड़ गया मेरा पिया लागे, दुखिया होगी सिया लागे। छोड़ गया मेरा पिया लागे, दुखिया होगी सिया लागे। यो रावण सीता हर गया रे मेरा बालम कड़ै गुजर गया, ओ बालम कड़ै गुजर गया। ओ रस्ते में कड़ै उतर गया, मेरा बालम कड़ै हो गया। इस तरह से विलाप करती है, धरती में सिर मार मार के रोती है। रानी चपला उसको सीने से लगाती, छाती से लगाती, बेटी ना रो। माता मान ली, बेटी पतिव्रता का एक ही पति होता है और यो तेरा भगवान है। कि माता यो पाठ पढ़ा दिया है, ये तो गलत होगी कि पतिव्रता का एक पति होता है, पांच चार नै गुंजाइश हो, तार लो भी हांडी जाके बात नै। लेकिन मेरा पति वो नहीं, मेरा पति तो वो है जिसके साथ मैंने फेरे लिए थे। राणी बड़ी समझाती है उसको। हम शायद कोन पाऊं, डायरी से हम देख ले तो चाहें तो टेक इतनी पाधरी पाधरी टेक पड़ी है। डायरी से हम सही है। हम आप बोल लेना, हैं? हमने पढ़ने की जरूरत थोड़ी है। ना, क्या जरूरत? बोलो, आप बोल लेना। थारा न्यू तो ना हो रही, मेरे साथ कद सी बैठे हुए भी हो। हैं? हाँ, कदे बोर हो जाओ। ना, बेरो कोन, बूझ लेणी चाहिए। मैं लाग रह्यो न्यू। नहीं, नहीं, नेट के ऊपर सुणो ना, 20-22 कथा है तो मेरी कोई न्यू थोड़ी है, 21-31 लाख भी से अपने को न्यू थोड़ी है, अपने नेट ने खोलो। संग्रह दिखाओगे तो ये। कोई इब तो कोई वो सुणतो होगा, मैं जिक्र करो तो धर्म को नोट घणकरा साला बैठा रहे। धर्म धर्म को नहीं रहा ऐसे ही गाम में तो। वो को राहगीर गया था टलके, न्यू बोला, मैं रात बासा लूंगा, रात बासा उरे। न्यू बोला, धर्मशाला में जा, तो धर्मशाला में वो पुजारी जा, वो न्यू बोला, मारूंगा साला लठ, दिन लिकड़्या होगा, बड़ तो खुंड मारूंगा तो। वो उल्टो चले बोला, अरे खाटली दे दे, मैं आराम कर लूं। बोला, तू धर्मशाला में खिनाए था तने? बोला, उठे तो धर्म को नहीं, सालो बैठे हो भाई। तीसरी में बैठी, टोपियां ने मांज के न तेरा बाबा ने चा बना दे। ना, बोले, भाई, मैं तो देख पियोड़ो सूं। बोले, दादा, पियोड़ो आज तो म्हारे घर आ गो, फेर आ गो तो ठीक कोनी, पता। अरे बड़ा दुष्ट। हट बेईमान, बोले, मेरे के सिर लगा, दुष्ट। तो वो उठाना पल्ले पियोड़ो म्हारे घर। बोले, चाह पियोड़ो सूं। तो वहाँ का भी दो मतलब हूँ, बरनाला भी। ठीक लगे है कविता? वो तो कविता, कविता। यूं बोली, हे परमेश्वर सम, परमेश्वर, सुणो भाई, सुणने के बोल हैं सारे। बावली, परमेश्वर सम जाण पति का, सही है आदर मान, हे रुदन मचावे ना। परमेश्वर सम जाण पति का, सही है आदर मान, हे रुदन मचावे ना। परमेश्वर सम जाण पति का, सही है आदर मान, हे रुदन मचावे ना। मैं थोड़ा धीरे बजा, मास्टर जी निगाह कोन तोड़ रहे तेरे में। इसा काला के भी निजर हो जाए। वैसे मैं तुतारो को लगा दूंगा, इसी बात को नहीं। बहुत ऊंचे दर्जे का कलाकार है, अच्छा सांगी है। हाँ। देख बेटी, पतिव्रता उसे कहते हैं, साथ पति का प्राण त्याग के हो जा गैल सती, हो जा साथ सती। साथ पति का प्राण त्याग के हो जा गैल सती, हाले हो जा गैल सती। सती सती की जोत अटल न्यू जाणे सभा, ना इसमें झूठ रती। और सती सती की जोत अटल ले जाणे सभापति, ना इसमें झूठ रती। दो बदन कहें एक जान जन्म के, संग में ही तजते प्राण देख। हनुमान करो ये आदर मान। जान पति का करिए आदर मान। ओ हो हो हो। बेटी, साथ में जन्म होता है जती पुरुष का और सती वीर का, वो साथ में जन्मते, साथ ही मरते, उनकी जोड़ी पाट्या नहीं करे। देख, यो तो एक इंसान है, यो तो एक इंसान है, पुरुष है, बहुत बड़ी राजधानी का मालिक है, राजा का राजकुमार है। देख, निगाह पसार के इतिहास खोल के देख। मीराबाई पार उतर गई, पति समझ पत्थर ने बावली, पति समझ पत्थर ने। वाह, मीराबाई पार उतर गई, पति समझ पत्थर ने। सांप दे दिया था मीराबाई को, बोले हार पहर ले, वो हार बन गया था। विष पिला दिया था, बोले ले अमृत का प्याला पी ले, उसका भी अमृत बना दिया था। करा दिया विष पान, बना दिया था अमृत, भगवान ही प्राण गवावे ना। हे परमेश्वर सब जान, पति का करिए आदर मान। आदर मान पति का करिए आदर मान। फरमावे ना। कबीर ने एक भाव और दिया है छोटा सा, क्या? पतिव्रता का एक पति ना दूजा हुया करे बावली। ना दूजा हुया करे। और पतिव्रता का एक पति ना दूजा हुया करे है, ना दूजा हुया करे। रूप हुस्न ना देखे गुण की पूजा हुया करे, जगत में पूजा हुया करे। ये रूप हुस्न ना देखे गुण की ना पूजा हुया करे, गुण की पूजा हुया करे। गुण की पूजा होती है बावली, चाहे किसा भी काला हो, लेकिन ढोलक अच्छा बजावता हो तो लोगां की निगाह को टूटे नहीं। हो चाहे भूंडी सुथरी शान, पति होना चाहिए गुणवान, रूप बिसरावे। हे परमेश्वर सब जान, पति का करिए आदर मान। बहुत सुथरा पति हो और वो लाग रहा हो दारू के डाटी भाई, सुथरा डाटी। वो रात दी रात, सुनो भाई, आधी रात ना आके वो चटनी बटवाओ, आग लगाओ उस आगे। एक शराब पी के आया, घरआली ने बोला चटनी बना के दे, चटनी बना दी, बाजरे की रोटी ले, बोले बाजरा की बना रखी शांति। बड़ो एक टुकड़ो खा के ने बोला इसका नमक कम करके ल्या। यो तेरो मानो न्यारो से। बोला इसका नमक कम करके ल्या, रोटी पोड़ी को नमक कम कौन कर दे बताओ मन्ने। बोले और पो के ल्याओ, मन्ने तो ठीक लागो नमक तो। बोला नहीं नहीं, रोटी तो यही खाऊंगा, टेस्टेड है, बट थोड़ा नमक कम करके ल्या। वा न्यू बोली खा तो खा ले ना, मैं तो सोऊं जाके तड़के काम कर लागी थी, खानी होती है खा ले, मेरे को तो और नहीं पवा तो और पो ल्या दूं। मुड़ा दो तीन थप्पड़ मार दिए कि तेरो मन तो होया ही करे हो। वा रोण लाग गई। राखी पुन्नी की बात, भुआ आ रही उनके, वा भुआ लठोरी लेके बाकी बाकी कोडी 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 जाके न उनका अलग अलग दो चिटिया मारे। अरे क्यों मारी था? गया सारा दिन काम कर लागी थी बेईमान, शर्म कोनी आई तन्ने? भुआ तन्ने क्या हो रहा, तू बैठ। बड़ा भुआ ने बैठा ली करने। देख भुआ, मैं न्यू कोनी मारी, तू समझ तो एक बात, तू न्यू मान ले तो जानी मेरी बहू है। और तू मेरे ना कहे, माने मेरी सासू लागे तू। भुआ तो उल्टी सास होई। हे परमेश्वर सब जान, पति का करिए आदर मान। हे परमेश्वर सब जान, पति का करिए आदर मान। सुन बचाओ। हो चाहे भूंडी सुथरी शान, एक गिलास तातो पानी करवा के दो। चाबर को कर दो, गिलास तातो पानी कराई दो। चाबर को तातो। नहीं, पानी। हाँ। हो चाहे भूंडी सुथरी शान, पति होना चाहिए गुणवान, रूप बिसरावे ना। समाज में कहीं भी इतिहास उठा के देखेगी या समाज में देखेगी तो एक चीज मिलेगी। हरदम लक्ष्मी वास करे जहाँ पति पत्नी का मेल बताया, पति पत्नी का मेल बताया। हरदम लक्ष्मी वास करे जहाँ पति पत्नी का मेल बताया, पति पत्नी का मेल, मेल। प्यारे लाल कविताई करना, ना कोई हंसी खेल के है, ना कोई हंसी खेल। प्यारे लाल कविता करना, ना कोई हंसी खेल, ना कोई हंसी खेल। दिया गुरु हुक्मी चंद से ज्ञान सभा में, वो पूरा व्याख्यान व्यर्थ चल गावे ना। पहले मैं आज से करीब 30 साल पहले की बात है, मैं कोई छोटी मोटी कविता बणाऊं था, जब भी भाई कृष्ण कहा करता, बोला, "इसमें पुनरावृत्ति का दोष है, ये हमने भी इनको डरा दी तुम्हारे को।" उनको तो इसमें दग दग सर आ गए हैं, याद है? डर जाता हम, डरता ही, हाँ, पर ऐसी चले गए, हम बड़ा ही इसने को। ये भी मेरा बहुत पुराना साथी कलाकार है, ये करण का बड़ा भाई, बहुत अच्छा पेटी मास्टर, सांगियों का पेटी मास्टर है, ढोलक भी बजा लेता है, काख भी बजावा है, अच्छी जिमणवार हो तो। पीटीआई का इंटरव्यू देने खातिर गया था कोई, उसमें वो पूछण लग गया जो कोच था, बोले, "आपका सबसे फेवरेट खेल कौन सा है?" बोला, "जी, सीप।" "सीप से," बोले, "मेरी तो।" घरां ए भेज दिए फिर उन्हें। इसका बजावण का कई तरीका है। कितने ऐसे हैं, लाफ is life. आज की तारीख में हंसना जो है बहुत कम हो गया, ना तो कोई हंसावणिया रह रहा। जिक्र करें, "यार, के बात हुई?" बोले, "भाई, रात ने रोटी खा के आराम से सोए थे, तड़का हार्ट अटैक आ गया।" क्यों? ना तो कोई हंसावणिया, ना कोई हांसण की रुचि राखे, ना कहीं ने फुर्सत हांसण की, टेम ही कोनी कहीं लागे। बूढ़ी लुगाई की देहल पर बैठी बैठी दोपहर में रोवे। दो मास्टर का आगे लिकड़ के भाज के गया, बोले, "दादी के बात है, दादी के बात है?" कतरा रो रे बेटा मास्टर, सब खैर सलाह से। मास्टर बोला, "दादी, पहले तो ये बता, तेरे को ये क्या पता लगा कि हम मास्टर से?" बोली, "बेटा, इसी गर्मी में क्यों तो गभेरो लिकड़े के मास्टर लिकड़े।" "तो तू रोई क्यों नहीं?" बोले, "रे, बहू थी बात, खेत में जा रही थी, बूढ़लो तो उनके साथ जा रहे, बालक स्कूल में जा रहा था, कोई को तो मैं एकली थी, मैं नहीं जाना, तो मौको है फुर्सत से रोए लिया बैठे बैठे।" रोण की टेम कोन लोगां ने, हंसावण की, कौन हंसा दे किसी ने, कौन हंसा दे? जो भी आते हैं, मेरा लगातार प्रोग्राम होता, मैं 27 प्रोग्राम करके आया, स्वामी सही के अंदर 27 प्रोग्राम कर दिए, 27 कथा गाया। मेरे से पहले वीरपाल को बुलाया था, वो तो कुट के गया उठे, मेरे को साफा पहना करके स्वागत करके भेजा। वो 38 आदमी लेके आया, 38 आदमी ने रोटी खुआणो भी मेल भर को काम होगो। खड़ा होकर सन्नन सुमरु सरस्वती धर दुर्गे तेरा ध्यान, मन मन मंगल मूर्ति धन कन की खान। और बात कहाँ से? एक एक रागनी गाई, इतना वो दिन छिप गो, वीरपाल एक भजन गा के चले गए। माँ की वो चौधर वो प्यार रहा ना भाई का, वो एक भजन सुना के चले गए। मैं दूसरे दिन गया, बोला, "प्यारे लाल जी, हरपाल भील की कथा सुनाऊंगा।" मगर हरपाल की गा के गए हो काल भी। तो वो दोनों प्रोग्राम अपना ही से, तो शायद तेरा सांग का है, शायद तो एक मैं बता दी, सांग भी जरा तो मेरे पास सांगी भी हैं। इतनी मेहनत से, एक घमंड की बात करूं मास्टर जी, इतनी मेहनत से गाना जो है ना, आज की तारीख में गावणिया बस का सौदा नहीं। जी, जी लेकर जा। सरपंच जी तो घणी सेवा कर गिरी मेरी तो। ये जो पानी मेरा काम को। पानी ले। हाँ? पानी ले, दूध तो छूट गया। चाह बनाओ, फर्श गेरे हैं। नहीं, कोटा स्टोर ने ठोक्या करे था, छह जरा। करा करे ना इतना घुड़ को। कि मेरा न्यू याद आई, एक बार आंगन गेरा था धर्मवीर का, और धर्मपाल भैया लो बैठ गो आगे। कई बार होगी, मैं खुड़का हूँ, वो बैठे रहे ना, धर्मवीर बोला, "अदरक कौन कूट रहा?" यो बाठा ठोक रहा है, बोले, "तू क्या?" जिनको फर्श पास गेरे हैं, तो चाय बनाओ तो। 4 का टाइम बोले सर। ठीक है, जा क्या होगा? रानी उपदेश की बात बताती है, देख बेटी, हो चाहे भूंडी सुथरी, शान पति होना चाहिए गुणवान। कितना बड़ा राज का मालिक है तू, पटरानी कहलाओगी। माता, ये बात मेरे को मत बताओ, क्योंकि बात समझती सारी माता। हेम बात समझती सारी हे माता, हे। मैं पतिव्रता नारी माता। दे धरती। दे धरती में मारी माता पति की ताबेदार। ओ पति बिना कोई चारा। ओ मैं पतिव्रता नारी माता। दे धरती में मारी माता। मेरे पति की ताबेदार हूँ माता। नर्मदा से रची सृष्टि, इसमें ना कोई झूठी रति। नर्मदा से रची सृष्टि, इसमें कोई ना झूठी रति। पति पति, पति पति की बिन माता के। जती बीर हो नार सती, जती नार सती, मेरी मति कपट से मारी माता, अकल बही हमारी माता, दी धोखे में मार में। ओ, दी धोखे में मार में। मेरे को मालूम है कि नर और मादा से सृष्टि की रचना हुई है। नर मादा के बिना ढोलक भी नहीं बाजे। नर मादा का इशारा खेल में, सारी बात जानती हूँ, इन बातों को मैंने पढ़ा है, मैंने संस्कार लिए मेरी माँ से। मेरे पति ने कैसे भूल जाऊं मैं? सुनो जी। दो दिन और। दो दिन और दो रात मात रही साथ पति के महलन में। ओ, दो दिन और दो रात साथ रही रे महलन में। मार दिया के तार दिया, तार दिया के मार दिया, यो पति मेरा गहरे वन में। ये पति मेरा गहरे वन में, यो पति मेरा गहरे वन में। मन पति धारी माता, तज के दुनियादारी माता, मर जा खाए कचारी। ओ, बात बताऊं सारी माता, हमारी माता, मैं पतिव्रता नारी माता, पतिव्रता नारी। ओ, पतिव्रता नारी। मैं कार देख के बता दूं मेरे पति की। और के लिखा उसमें? छह उंगली थी दाणे पां में, रूप धरे उगता भानु। छह उंगली थी दाणे पां में, रूप उगता भानु। खड़ा लाख में पति मेरा, मैं आंख बंद कर पहचानू, मैं आंख बंद कर पहचानू। मानू ना शर्त तुम्हारी माता, बनू ना इसकी प्यारी माता, मानू ना भरतार मैं। ओ, बात बता दो सारी माता, दे धरती में मारी माता, मैं पतिव्रता नारी माता, पति की ताबेदार। ओ, पति की ताबेदार। जब उसके पाँव में मैंने वो रखड़ी बांधी थी, जब उसके पाँव में वो तो बांधा जाता है ना फेरा के टाइम पे, जब देखा था मेरे पति के दाहिने पैर में छह आंगली थी माता, कैसे भूल जाऊं? लाख आदमी में खड़ा छोड़ दे, मैं आंखों पर पट्टी बांध दे, मेरे पति ने ना टोह ल्याऊं तो। छह आंगलियां का नाम सुना जब रानी का भी, चौधरी देवीलाल का ढाल रूंग खड़ा हो लिया। क्या ये मेरे हरपाल के लिए बावली हो रही है? वो भी तो हो गया होगा करीब ही तो 11, 9, 20 साल का। 9 साल यहां बीत गए, 11 साल का बिछड़न होया था। रानी की आत्मा में स्वतः ही उस लड़की के प्रति प्रेम जागृत हो जाता है। धरती में सिर मार मार के बिलख बिलख रोवण लागी। सुण के मनमोहन लागी। प्यारे लाल की कविताई रे, सुण के मनमोहन लागी, सुण के मनमोहन लागी। होण लगी पुचकारी माता, जवान उमर दुखियारी माता, साथी ना संसार। ओ, साथी किसा संसार में, बात बताऊं सारी माता दे धरती में, म्हारी माता पति की आज्ञाकारी, माता पति की आज्ञाकारी। इसको पति स्वीकार नहीं करूंगी माता। सारी रात एक बोलता, म्हारो भाई सै, को सम्मान कर दे। अच्छा। माननीय, बड़ो भाई सै। माननीय सरपंच साहब, ये हमारे बड़े भाई साथी फूल सिंह का भी सम्मान करते हैं 100 रुपये से। और इसे करो सम्मान तेरा। खड़े हो ले, खड़े हो ले, हम गोचो दिवा दूंगा कि नहीं? जमा ए मिल जा पर। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद सरपंच जी का, बहुत बहुत धन्यवाद। हैं? 50 रुपया। कहाँ का? विजय भागीरथ। श्रीमान विजय कुमार, सनॉफ श्री भागीरथ मल, ये 100 रुपये बच्चे के हाथ में और 50 रुपये अपनी भजन पार्टी के नाम से दे, मैं बताऊं। बहुत बहुत धन्यवाद। ये तो तेरा ले और ये मेरा, मैं ठा लियूं 50। सरपंच जी, देखियो सर, कोनी। डब्बा में बांध रहा है, कंपनी से ले भी लेते हैं। ना, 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 खुला ले आऊंगा, ये लाके ले आऊंगा। अरे भाई साहब, ले भाई। कॉर्नर कटे सिरका जा। ये 50 को दे। सारी उम्र में सिरगाए, और भी किम करियो। ना, ना, बोल रहा है, तला से बोल रहा है। हैं? बोल रहा है, तला से। एक दे भाई। बोला ना? ठीक बोला है, कभी दो मतलब से बोल रहा है। ठीक, ठीक, ठीक बोला है, मतलब। या कभी दो मतलब हो सके। ए, नाराज हो जाए यो। म्हारे पर नाराज हो जाऊं दिन। मेरे पर होया करें। रतन कौर ने उसी रोज से अन्न और पाणी छोड़ दिया। अन्न और पाणी छोड़ दिया, अन्न और पाणी छोड़ दिया। या ये समझो जिंदगानी से बिल्कुल नाता तोड़ दिया। बिल्कुल नाता तोड़ दिया जी, बिल्कुल नाता तोड़ दिया, बिल्कुल नाता तोड़ दिया जी, बिल्कुल नाता तोड़ दिया। प्रतिज्ञा करती हूँ माता, मैंने सुना के पतिव्रता की जोट अटल होती है और पतिव्रता से भगवान भी डरता है। मेरा पति, उसका नाम हरपाल था, मेरी चुनड़ी के ऊपर मैंने लिखा हुआ कुछ पुर्जा मिला है। मेरा पति हरपाल का नाम सुना जब राणी के 97.5% पक्की जचगी कि तेरा है हरपाल।